presented by Unique Films. मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। सुनाई रऊ हमर लफरऊ ससुरा में चले ना बस पूछेला पियावा रोवे लुकाहे बोले लो ना तू बोले लो ना तू सुनाई रऊ हमर लफरऊ ससुरा में चले ना बस पूछेला पियावा रोवे लुकाहे बोले लो ना हमसे एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। एहो रानी पूछेला पियावा हथवा के नास, काट में हथवा के नास। ससुरा में चले ना बस ससुरा में चले ना बस। एहो रानी Music by Vaibhav Nissan. लागे ना भूख हम खाई न खानवा। ससुरा में हमरो लागे न मनवा लागे ना भूख हम खाई न खानवा। ससुरा में हमरो लागे न मन लोर आँखी से जाता बरस लोर आँखी से जाता बरस। एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। Happy Digital Recording Studio Chanpatia. चल गइलू साथे पवन के देश हो। तोहरे ला तड़पी माहिर मुकेश हो। ला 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 ला। चल गइलू साथे पवन के देश हो। तोहरे ला तड़पी माहिर मुकेश मिलला जाइले हम तोरस मिलला जाइले हम तोरस। एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। एहो रानी तोहर करनवा काट में हथवा के नास। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सावु विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।